अगर जबरदस्ती आदेश के पालन करे के कहब तो हम अपन इस्तीफा दे दे। तू बोल चुकला ना, बोल चुकला ना, अब हम कुछ कहीं काका हमार बेटी सलोनी अब का बताएं। बस सर, बस हम सब समझ गए नहीं। हाँ, बड़ा इमोशनल अत्याचार भइल बार हुआ ऊपर ना। हाँ। तिवारी जी। जी साहब। खोल दी ताला। ठीक बा। देख ली सर, अपमान के घूंट पी के तो हमें करा के छोड़ दी हनी। हाँ। लेकिन एक बात बताई, रहुआ बेटी के ऊपर अमिताभ बच्चन के असर कब से बा? अरे वो पेट में रहल तभाई से बा। सर हमरा ये मामला कोई समझ में नहीं आवत। अरे अब का बताएं विजय, का बताएं, ये मामला अभिमन्यु वाला बा। वहर चक्रव्यूह के रचना भइल और यहर फिल्म के संरचना हो गई। कितना बार कहली हम अपना पत्नी से कि एगो देवानंद के पिक्चर देख ले, एगो दिलीप कुमार के पिक्चर देख ले, लेकिन ना सुनली तो ना सुनली, जौने के नतीजा हम भुगत रहल बानी। हाँ, कंट्रोल सर, कंट्रोल करिए अपने आप की, नहीं तो बीपी बढ़ जाए। आराम से सांस ले, आराम से सांस ले।